श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नम हो। या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आणि भक्तांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणार आहे या मंत्राचा नियमित जप केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात जीवनात सुख समृद्धी येते मंत्राच्या प्रभावामुळे जीवनातील अडथळे संकटे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते या मंत्राचा जप मनाला शांतता प्रदान करतो आत्मविश्वास वाढवतो मंत्राच्या प्रभावामुळे सर्व कार्यामध्ये यश प्राप्त होते आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतात मंत्राच्या जपामुळे आध्यात्मिक प्रगती होते मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो ओम नमो श्री स्वामी समर्थाय य सुख संपत्ती लाभो नमो हो। हा मंत्र केवळ शब्दाचा समूह नाही तर तो एक शक्तिशाली साधना आहे जी जीवनात सकारात्मक परिवर्तन घडू शकते या मंत्राच्या नियमित जप केल्याने भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती येते चला तर आपण एक कथा श्रवण करूयात श्री स्वामी समर्थ म्हणजे ज्यांना दत्तावतार मानले जातात ते असंख्य वर्ष कर्दळीवनात गहन समाधीमध्ये होते त्या काळाची संख्या शेकडो असे जाते जिथे मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले होते लाकूड तोड्या आपले काम करत असताना कुऱ्हाड वारुळावर पडली त्यातून आलेली जखम त्यांच्या आवरणावर बसली त्या क्षणी दिव्य प्रकाश झळकला आणि समाधी मोडली ते पुन्हा जागे झाले आणि भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट झाले लाकूड तोड्याला भय वाटले मात्र स्वामी समर्थांनी त्याला थंडावून अभयदान दिले व पुढे भक्त कल्याणासाठी कार्य करायला प्रोत्साहित केले एक प्रसंग असा आहे की स्वामी समर्थ चुळपांच्या घरात गोट्या खेळताना पाहिले गेले त्यांनी सांगितले जिंकायचे असेल तर नेमपट पाहावे एकाग्रतेची गरज आहे जपामध्येही ही असेच श्रद्धा भक्तीने एकाग्र राहण्याचे महत्व त्यांनी स्पष्ट केले पुढे त्यांनी भक्तांना अंधश्रद्धा न बाळगता आचरणात आणण्याचे बोध दिले ही कथा साधकांना प्रेरणा देते की अप्रत्यक्षित प्रसंग ही भक्तांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो जेव्हा त्यामध्ये निष्ठा करुणा आणि योग्य बोध असेल स्वामी समर्थांच्या या कथेचा मुख्य संदेश म्हणजे भक्ती समर्पण आणि श्रद्धा आणि विश्वास या शक्तीच्या जीवनात असंख्य सकारात्मक परिवर्तन घडवणारा प्रभाव जो संकटांवर मात करू शकतो आणि जीवनाला दिव्य दिशा देऊ शकतो जर तुम्हाला या दिव्य अनुभूतीचे जपण्याचा आनंद वाटला तर सबस्क्राईब करायला विसरू नका हे एक छोट कर्म आहे पण भक्तीच्या प्रवासातील हा मंत्र तुमच्या आयुष्यात शांतता समृद्धी आणि श्रद्धा भरू देत आहे का तर एक छोटा क्लिक करा आणि सबस्क्राईब करून या भावनेची प्रवाह कायम ठेवा चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा व्हिडिओमधून सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा दत्तकृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही ॐ श्री स्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी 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 समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसंपत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुक्सम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुक्सम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ म् श्रीस्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुक्सम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ म् श्रीस्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुक्सम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुसम्पत्ति लभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री स्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री ीस्वामी समरताय सुसम्पत्ति लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समरताय सुखसम्पत्ति लाभो नमः